श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावलिः। ॐ प्रकृत्यै नमः, ॐ विकृत्यै नमः, ॐ विद्यायै नमः, ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः, ॐ श्रद्धायै नमः, ॐ विभूत्यै नमः, ॐ सुरभ्ये नमः, ॐ परमात्मिकायै नमः, ॐ वाचे नमः, ॐ पद्मालयायै नमः, ॐ पद्मायै नमः, ॐ शुचये नमः, ॐ स्वाहायै नमः, ॐ स्वदायै नमः, ॐ सुदायै नमः, ॐ धन्यायै नमः, ॐ हिरण्मये नमः, ॐ लक्ष्म्ये नमः, ॐ नित्यपुष्टायै नमः, ॐ विभावर्ये नमः, ॐ आदित्ये नमः, ॐ दित्ये नमः, ॐ दीप्तायै नमः, ॐ वसुधायै नमः, ॐ वसुधारिण्ये नमः, ॐ कमलालयायै नमः, ॐ कान्तायै नमः, ॐ कामाक्ष्ये नमः, ॐ क्षीरोदसम्भवायै नमः, ॐ अनुग्रहपरायै नमः, ॐ रुद्रये नमः, ॐ अनघायै नमः, ॐ हरिवल्लभायै नमः, ॐ अशोकायै नमः, ॐ अमृतायै नमः, ॐ दीप्तायै नमः, ॐ लोकशोकविनाशिन्ये नमः, ॐ धर्मनिलयायै नमः, ॐ करुणायै नमः, ॐ लोकमात्रे नमः, ॐ पद्मप्रियायै नमः, ॐ पद्महस्तायै नमः, ॐ पद्माक्षे नमः, ॐ पद्मसुन्दर्ये नमः, ॐ पद्मोद्भवायै नमः, ॐ पद्ममुख्ये नमः, ॐ पद्मनाभप्रियायै नमः, ॐ रमायै नमः, ॐ पद्ममालाधरायै नमः, ॐ देव्ये नमः, ॐ पद्मिन्ये नमः, ॐ पद्मगन्धिन्ये नमः, ॐ पुण्यगन्धायै नमः, ॐ सुप्रसन्नायै नमः, ॐ प्रसादाभिमुख्ये नमः, ॐ प्रभायै नमः, ॐ चन्द्रवदनायै नमः, ॐ चन्द्रायै नमः, ॐ चन्द्रसहोदर्ये नमः, ॐ चतुर्भुजायै नमः, ॐ चन्द्ररूपायै नमः, ॐ इन्दिरायै नमः, ॐ इन्दुशीतलायै नमः, ॐ आह्लादजनन्ये नमः, ॐ पुष्पे नमः, ॐ शिवायै नमः, ॐ शिवकर्ये नमः, ॐ सत्ये नमः, ॐ विमलायै नमः, ॐ विश्वजनन्ये नमः, ॐ तुष्टये नमः, ॐ दारिद्र्यनाशिन्ये नमः, ॐ प्रीतिपुष्करिण्ये नमः, ॐ शान्तायै नमः, ॐ शुक्लमालाम्बरायै नमः, ॐ श्रीये नमः, ॐ भास्कर्ये नमः, ॐ बिल्वनिलयायै नमः, ॐ आरोहायै नमः, ॐ यशस्विन्ये नमः, ॐ वसुन्धरायै नमः, ॐ उदाराङ्गायै नमः, ॐ हरिण्ये नमः, ॐ हेममालिन्ये नमः, ॐ धनधान्यकर्ये नमः, ॐ सिद्धये नमः, ॐ सदा सौम्यायै नमः, ॐ शुभप्रदायै नमः, ॐ रूपवेश्मगतायै नमः, ॐ नन्दायै नमः, ॐ वरलक्ष्मी नमः, ॐ वसुप्रदायै नमः, ॐ शुभायै नमः, ॐ हिरण्यप्रकारायै नमः, ॐ समुद्रतनयायै नमः, ॐ जयायै नमः, ॐ मङ्गलायै नमः, ॐ विष्णुवक्षस्थलसितायै नमः, ॐ विष्णुपत्न्ये नमः, ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः, ॐ नारायणसमाश्रितायै नमः, ॐ दारिद्र्यध्वंसिन्ये नमः, ॐ सर्वोपद्रववारिण्ये नमः, ॐ नवदुर्गायै नमः, ॐ महाकाल्यै नमः, ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः, ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः, ॐ भुवनेश्वर्यै नमः। इति ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀ ಅಷ್ಟೋತ್ತರಶತನಾಮಾವಳಿः ಸಮಾಪ್ತ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮ್ಮ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ನಮಸ್ತೆ.